राज्यसभा चुनाव बर नामांकन के आखिरी दिन प्रदेश के प्रत्याशी मन भरिस अपन नामांकन फार्म। सीएम भूपेश बघेल, कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अउ प्रभारी के उपस्थिति म नामांकन होइस दाखिल। केंद्र के मोदी सरकार ल 8 बछर पूरा होए म केंद्रीय जल शक्ति अउ खाद्य प्रसंस्करण मंत्री प्रहलाद पटेल पहुंचिस रायपुर। प्रहलाद पटेल कहिस, छत्तीसगढ़ के फूड पार्क आखिर काबर हे अधूरा? केंद्र के सहयोग से राज्य सरकार करात हे प्रोसेसिंग प्लांट के निर्माण। प्रदेश सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान योजना तोड़त दिखत हे अपन दम। कोरिया भरतपुर बनाए गए अधिकांश गौठान अपन उपयोगिता ले दिखत हे बाहिर। आवारा पशु मन गौठान ल छोड़ सड़क म करत हे विचरण। सरगुजा लखनपुर क्षेत्र के कुन्नी गांव म करैत के काटे ले एक लइका के होइस मौत। लइका के चाचा सांप ल जिंदा पकड़ के लइका अउ सांप ल लेके पहुंचिस अस्पताल, त अस्पताल म मचिस हड़कंप। पामगढ़ क्षेत्र म एक रिश्वतखोर पटवारी के वीडियो होवत हे वायरल। पटवारी से काम कराए बर किसान दिए रहिस 5000 रिश्वत। वीडियो वायरल होए के बाद पामगढ़ एसडीएम करिस पटवारी ल निलंबित। रायपुर म एक युवती के कार भीतर मिलिस लाश। अपन प्रेमी के संग घूमे बर निकले युवती के प्रेमी संग विवाद होए म धारदार हथियार ले हमला करके प्रेमी उतारिस मौत के घाट। बिलासपुर के जिला अस्पताल बनत जात हे रेफर सेंटर। सीएमओ करिस औचक निरीक्षण। 120 बेड के अस्पताल म सिरिफ 96 मरीज होए के बाद भी रेफर करे जाए म जताइस आपत्ति। रायपुर महिला पॉलिटेक्निक कॉलेज म बनिस हंगामा के माहौल। आत्मानंद स्कूल म शिक्षक साक्षात्कार बर उमड़िस अभ्यर्थी मन के भीड़। कोनो प्रकार के व्यवस्था नइ मिले म होइस जम के हंगामा। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल ल पुलिस करिस गिरफ्तार। जैन मुनि बर करे गए अभद्र टिप्पणी के बात कहत हुए अमित बघेल ल अंबिकापुर ले गिरफ्तार कर भेजे गइस जेल। जशपुर जिला के सन्ना तहसील अंतर्गत बुरजुडीह गांव म रविवार के शाम आकाशीय बिजली गिरे ले तीन लोगन के घटना स्थल म होए रहिस मौत अउ दर्जन भर के घायल होए म मुख्यमंत्री भूपेश बघेल पीड़ित परिवार ल तत्काल सहायता राशि प्रदान करे बर दिहिस निर्देश। घटना के 24 घंटा बाद जशपुर विधायक विनय भगत अउ जिला प्रशासन ह पीड़ित परिवार ल 4-4 लाख रुपया के सहायता राशि के चेक करिस प्रदान। खरोरा क्षेत्र के पेंड्रावन जलाशय अउ बड़े नहर के बीच निर्मित पुलिया म सोमवार के बिहनिया अज्ञात युवक के पानी म देखे ल मिलिस लाश। शव ल देख के करीब 2 दिन पहिली मौत होए के जताए जात हे संभावना। मृतक के ग्राम पथरचुआ, बलौदाबाजार जिला निवासी के रूप म करे गइस पहिचान। सूरजपुर म प्रतापपुर वन परिक्षेत्र के सिंगरा गांव म 50 वर्षीय महिला ल हाथी ह कुचर के उतारिस मौत के घाट। मृतिका महिला अपन बेटी अउ बहू के संग जलावन लकड़ी लेहे बर गांव के तीर जंगल जाके लकड़ी करत रहिस इकट्ठा। हाथी के हमला करे ले गइस महिला के जान। यूपीएससी के रिजल्ट जारी होए के बाद छत्तीसगढ़ के श्रद्धा शुक्ला द्वारा 45वां रैंक प्राप्त करे म कांग्रेस नेता राहुल गांधी करिस तारीफ। कांग्रेस संचार विभाग के प्रदेश प्रमुख सुशील आनंद शुक्ला के पुत्री ल शुभकामना देत हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। संघ लोक सेवा आयोग यूपीएससी के रिजल्ट जारी होए म खरसिया ब्लॉक के ग्राम टायंग निवासी मयंक दुबे ह 147वां रैंक ला के जिला के बढ़ाए हे मान। मयंक दुबे के सिलेक्शन होए ले क्षेत्र म बगरिस खुशी के लहर। घर परिवार के संग आसपास के लोगन घलो दिखत हे उत्साहित। छत्तीसगढ़ मजदूर कल्याण संगठन द्वारा ज्योतिष कुमार साहू, प्रभारी छत्तीसगढ़ योग आयोग ल मजदूर कल्याण संगठन के मुख्य प्रदेश प्रवक्ता के पद म करे गइस नियुक्त। संगठन के प्रदेश अध्यक्ष मोहन साहू बड़का जिम्मेदारी देवत हुए दिहिस बधाई अउ शुभकामना। नवनिर्वाचित मुख्य प्रदेश प्रवक्ता ज्योतिष साहू कहिस, कहीं भी मजदूर मन के खिलाफ शोषण के मिलही खबर, त छत्तीसगढ़ मजदूर कल्याण संगठन पीड़ित मजदूर के आवाज बन के उठाए समस्या के करही निराकरण। राजधानी रायपुर म फेर सर उठावत हे पीलिया। राजधानी के जागृति नगर अउ त्रिमूर्ति नगर म मिलिस पीलिया के मरीज। रोकथाम बर नगर पालिका निगम करत हे जांच। नामांकन जमा करे के बाद राज्यसभा सीट के प्रत्याशी मन के आइस बयान। राजीव शुक्ला कहिस, राज्यसभा म पुरजोर से उठाबो छत्तीसगढ़ के समस्या। रंजीत रंजन राज्यसभा के सीट देहे जाए ल बताइस बहुत बड़े जिम्मेदारी। नामांकन के विषय म सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। सीएम कहिस, भाजपा के नजरिया हर जगह बर हे अलग। उत्तर प्रदेश के राज्यसभा सीट बर आंध्र या तेलंगाना ले भेजे गए हे सांसद। राज्यसभा बर हर पार्टी अलग-अलग जगह ले भेजथे कैंडिडेट। राज्यसभा बर नामांकन के आखिरी दिन जनता कांग्रेस जोगी के प्रत्याशी हरिदास भारद्वाज घलो अपन नामांकन फार्म करिस जमा। जनता कांग्रेस एला जनता नैतिकता ले बताइस लड़ाई। जनता कांग्रेस अउ बसपा विधायक मन ला वोट देहे के करिस अपील। सामान्य प्रशासन विभाग ले आधा दर्जन आईएएस अफसर मन के तबादला आदेश करे गइस जारी। जारी करे गए आदेश म कलेक्टर अउ सीएमओ के पद म पदस्थ अफसर मन ला करे गए हे एती के ओती। हसदेव जंगल काटे जाए के विरोध म बिलासपुर कलेक्टर ला सौंपे गइस ज्ञापन। सर्व समाज के लोगन रैली निकाल के जताइस जबर विरोध। शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म विश्व तंबाकू निषेध दिवस म चलाए गइस जागरूकता अभियान। विचार गोष्ठी के माध्यम से राष्ट्रीय सेवा योजना इकाई स्काउट गाइड लिहिस भाग। गोष्ठी म तंबाकू अउ धूम्रपान से होवइया नुकसान अउ कैंसर जइसे खतरनाक रोग होए अउ आर्थिक पहलू म होइस चर्चा। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।